छत्तीसगढ़ी ला राजभाषा के विषय म ख वर्ग म रखे के उठिस मांग। विधायक चातुरी नंद ह विधानसभा म मांग ला उठाए के दिन आश्वासन। छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के मौका में प्रदेश के भाषा ला ख वर्ग में शामिल करे के मांग एक बार फिर जोर पकड़े लग गे हे। ये मुद्दा ला लेकर के जल्द ही चिन्हारी छत्तीसगढ़ी संस्था डहार ले सर्व समाज के प्रतिनिधि और साहित्यकार मन के सम्मेलन आयोजित करे के फैसला करे गे हे। इस संबंध में विधायक चातुरी नंद ह किहिन कि विधानसभा में ये मांग ला जल्द ही जोर शोर से उठाए जाही। उनकर कहना रहिस कि वर्ष 2000 में जब मध्य प्रदेश से छत्तीसगढ़ ह अलग होए रहिस हे, तो भाषा के हिसाब से प्रदेश ला ख वर्ग में रखना रहिस हे, तभे छत्तीसगढ़ी के बने असन विकास हो सकत रहिस हे। लेकिन आज अतेक साल गुजरे के बाद भी छत्तीसगढ़ ला क वर्ग में शामिल करे से यहाँ हिंदी मुख्य भाषा हो गे हे और छत्तीसगढ़ी ला दूसरा भाषा के दर्जा मिल गे हे। उहें छत्तीसगढ़ी राजभाषा मंच के संरक्षक नंदकिशोर शुक्ला के कहना रहिस हे कि वर्ष 2003 में जोन गलती ओ समय के सरकार ह करे रहिस हे, ओकर ला ठीक करे के बात अभी मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह करे हे, जोन कि एक अच्छा पहल हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।